देखबे मत हो। मोर 200 हे रे, 200, 200, ठीक है? 200। साले, ओतके कन पैसा हार गेंव। का करंव? 1000 रुपया ल हार गेंव। घर में बिकट के बकही। हाँ, नहीं तरीका से अब का घर में जाहूँ को। आज की पार्टी मेरी तरफ से, आज की पार्टी मेरी तरफ से। का होगे बे, कैसे उदास बैठे हस साले लेंगा? आज तो फिर मजा आ गया भाई गऊ। का होगे भाई, इतना खुश हस यार? बताबे महू ला कुछ यार। अच्छा, खुशी के तो बात है भाई। आज तो साले फिर तबाही है ना। फुल वो लड़ाई चलिस, वो लड़ाई चलिस, वो लड़ाई चलिस। अंत में जीत के साले लेटी आए हूँ। हाँ। कहाँ बे साले झगरा हा? अरे झगरा थोड़िया करे रे भैया। तबे? जुआ में बे। अच्छा, जीत के आए हूँ तो उखाड़ दे आज का भाई? हाँ, बिल्कुल, बिल्कुल, वही तो बात है ना भाई। हाँ, लेकिन पार्टी आज मोर तरफ से रही, ठीक है? 1 रुपया खर्चा मत करबे साले ला, ठीक है? सबो डहार खाली दिखत हे, पहिनावत तो नहीं है। अरे, पहिनावत ना रे मैं। चल रे भाई, फुल जीते हंव कहाथे। अब मोर जुगाड़ होगे, 1000 तो दिही कम से कम। बिल्कुल 1000 धरे होही। चल ठीक है, कम से कम मार ले बच जाहूँ। कहलाथे हव। बे, ते का सोच में डूब गया रे? हाँ? अबे, तिही त कहात हस रे, फुल पैसा जीत के आए हंव कहिके, त सब पैसा वैसा ल देखावत नहीं है साले कमीना। लूट लिही कहिथस का रे? तू तो मेरा भाई है रे, मेरा पैसा तू लूटेगा? ऐसा साले मैं सोच नहीं सकता, तू सोच लिया रे। ऐसा हो नहीं सकता भाई। खवाहूँ, खुवाहूँ, पियाहूँ, टेंशन मत ले। अच्छा। दुनिया भर के छोड़ भाई, के पैसा जीते तेला पहिली बता, बहुत मोर दिल है नहीं धड़का। मैं है ना भाई, मैं है। अरे। मैं ना भाई, 100 रुपया जीते हंव यार। साले ऐसे बात करत है कि 100 रुपया में पूरा मतलब एक खरीदा जाही मॉल है। अच्छा छोड़ बे, अच्छा ते बता, ते का उदास बैठे रहे हस? अबे घर में बहुत रो रो के पैसा मांगे, जान रेस नहीं दीजे। मोर दिमाग खराब होगे, 1000 रुपया चुप भसकी मार देंव। अउ जाके नहीं सीधा जुआ ठउर में बैठ गया। मोर दाम ला त मारे बर जिगर चाहिए बे, मारे बर। मोर दाम मरबे नहीं करे। लेकिन ना, कैसे कैसे मर गे बे, सबो 1000 ह सबो गए, 12 के भाव में। उही ला बैठ के सोचत रहे हंव, अब घर में काला बताहूँ। इही मोर हेल्प कर दिही कहत रहे हंव। अबे नहीं लगे ना, 100 रुपया रखे हंव साले ला, 50 रुपया ते रख, 50 रुपया मैं रखत हंव। एक बार अउ जुआ में आजमा के देखथन साले ला। चल ना, देखथन साले ला का है नहीं? चल। 100 रुपया धरे, पार्टी करवाहूँ कहिके दे जा रे। उठवा, उठवा लबरा। ओकर बाद, हाँ, ओकर बाद हार गे यार, पूरा जाके पैसा घर में जाके सो गया है ना। अउ धरे रहिस माल वाल तो जाके पी के, ये बेटा देख लूँ है ना। फोन लगाओ, फोन लगाओ। नहीं उठाओ साला बेटा फोन, देख ले। नहीं उठाओ, अच्छा बात है। हाँ। हेलो, हाँ भाई, कहाँ से आप? नहीं भाई, तोरे च याद करत रहे यार, कहाँ हस ते? अउ सब बढ़िया यार? अरे काली हार गे। ले चल, ठीक है भाई, हाँ। अच्छा चमकाथस यार। अरे भाई, कहाँ से सीखे इतना चमकाई के? पता है, आसपास में बैठे थे, मन डर्रा जाही कहिके ना चमकाए नहीं। ओके, सीधा हाँ, देखा ना कैसे लगे। का रे, तुमन के बारे में का सुनत हंव मैं? घर के पैसा लेके तुमन जुआ में हार गे कहिथे। हैं? इसने करथे? एक भाई साले दरुहा निकल गे, एक झन जुआरी निकल गे। उही पैसा के घर में जाते हो, माँ बाप के संग मुर्गा उर्गा लाते हो, खाते पीते हो, मुँह बलाते हो, मुँह खाते हो। ये सबसे का मिलथे तुमन ला? एक झन ताश खेलत हे, एक झन दारू पियत हे। ऐसे क्या? अरे भाई, ये सबसे कुछ नहीं मिला है। पैसा ल हारबे ना, तो ओकर जगह गुटखा, ओकर जगह ऐसे हाथ फैलाए लगथे। सही बात बोलत हूँ कि नहीं? अगर गलत बात बोलत हूँ, तो दू तमाचा मारहूँ ए मन ला।